जब ये तकदीर रूठ जाती है, डोर चाहत की टूट जाती है। मुद्दते गुजरी जिसको मिलने में, एक पल में वो छूट जाती है। या खुदा कैसे अर्जी लगाऊं, या खुदा कैसे अर्जी लगाऊं, वो मुझे मैं उसे भूल जाऊं। न करूं याद न याद आऊं, वो मुझे मैं उसे भूल जाऊं। मुझे मैं उसे भूल जाऊं। देखी ये गाना कैसन लागल हनु कि रूहा सिहर जाई। हमरो लागल है, रउआ लोग के लागल है। लेकिन ये गाना में वो लोग गाई तो का कही कि देवरा ढोड़ी चटना बा, तो देवरा ढोड़ी समय से पहले भाग से ज्यादा कुछ न मिल पाई। समय से पहले भाग से ज्यादा कुछ न मिल पाई। राह में निकल चला रे राही, मंजिल जाने कहाँ बेटाई। राह में निकल चला रे भाई, मंजिल जाने कहाँ बेटाई। ये 24 न्यूज़। आज हम मौजूद बानी उत्तर प्रदेश के कुशीनगर जनपद में। हमारा संगे एगो भैया बानी जिन यहाँ के आवाज़ रउआ सुनम तो साचो कहम कि यह भोजपुरी है। आजकल के भैया भोजपुरी बयास लो बालो एगो 12 वाले चंदन चंचल ये ढोड़ी स्टार कहता रहे। ये भोजपुरी के जौन ये लोग कलंकित कैले बा, कहीं ना कहीं ऐसा लोग ब्यास लोग के एकदम ये समाज से बर्खास्त करे के चाहिए, विरोध करे के चाहिए। लेकिन देखी यही तरफ आइल बानी हम उत्तर प्रदेश में जौन कहल जाला कि हमनी के भोजपुरी माटी जौन होला बिहार आ यूपी के, आ माटी के जौन सुगंध होला, माटी के जौन धरातल के जौन बात होला, आजकल के ब्यास लोग कईल छोड़ दिले बा। लेकिन वही में से एगो जागता सितारा हमरा संगे बानी। यहाँ के जौन बताएम रउआ के सुनाएम, वाकई में कहम कि हाँ भोजपुरी के जौन गाना होला ये होला। तो भैया हमारा समय देर ना करते हुए हम यहाँ के तनी गाना सुने, यहाँ से तनी मनी इंट्रोडक्शन जाने का प्रयास करें। का नाम पर भैया अपन? सबसे पहले तो आपके चैनल के माध्यम से जितना भी श्रोता सभी हमके देख रहल बा, सबके प्रणाम निवेदित बा। हमार नाम शेरू मलिक पड़ेला। शेरू मलिक जी, भोजपुरी गाना तो बहुत सारा लोग का होता है, लेकिन एगो भरत शर्मा जी गाना गाई, मदन व्यास जी जो रहनी वहाँ के गाना गाई। यहाँ लोग के जौन गाना रहे भोजपुरी में, माने लागे कि जौन करेजा होला वो करेजा निकल जाओ। वो लोग के गाना माई बहन काका पितिया चाचा चाची दादा दादी सब के एक संग बैठ के सुने। लेकिन आजकल के गाना भोजपुरी में बाप हो बाप सुने लायक नहीं है। लेकिन राउर जौन गाना हम सुननी है तो हम सोचने हैं कि साँचों में ये समाज के दिखावे के चाही कि देखी कि यही समाज में एक तरफ दलदल बा तो वही दलदल में खिले वाला वो कमलो बा, वह कमल यहाँ के बानी। यहाँ से देर ना करते हुए तनी गाना सुनाई अपना श्रोता के। तो जब ये तकदीर रूठ जाती है, डोर चाहत की टूट जाती है। मुद्दते गुजरी जिसको मिलने में, एक पल में वो छूट जाती है। या खुदा कैसे अर्जी लगाऊं, या खुदा कैसे अर्जी लगाऊं, वो मुझे मैं उसे भूल जाऊं। न करूं याद न याद आऊं, वो मुझे मैं उसे भूल जाऊं। वो मुझे मैं उसे भूल जाऊं। देखी ये गाना कैसन लागल हनु कि रूहा सिहर जाई। हमरो लागल है, रउआ लोग के लागल है। लेकिन ये गाना में वो लोग गाई तो का कही कि देवरा ढोड़ी चटना बा, तो देवरा ढोड़ी खोदना बा। देखी
यह व्यास जी बानी तनी भोजपुरी में सुनाई जौन कहल जाला जे भोजपुरी हमनी के बिहार यूपी के शान है। भोजपुरी में जौन मधुरता बा वो कौनो भाषा में नहीं है, तो भोजपुरी में एगो तनी हमारा दर्शक के बताई या सुनाई। एगो भोजपुरी बड़ा सुंदर चूँकि सामाजिक गीत बा कोई के सुनावे के कोशिश कर रहल बनी। समय से पहले वाह वाह। समय से पहले भाग से ज्यादा कुछ ना मिल पाई। ओह। समय से पहले भाग से ज्यादा कुछ ना मिल पाई। राह में निकल चला रे राही, मंजिल जाने कहाँ भेटाई। राह में निकल चला रे भाई, मंजिल जाने कहाँ भेटाई। हमरो खातिर गढ़ले हुई है विधिना रूप के रानी हो। दुनिया में सबसे अलगा हो कि आपन प्रेम कहानी हो। मन के मंदिरिया के हमरो मूर्तिया, कई दे दीवाना होके तोहरी सुरतिया। जहिया एक झलक मिल पाई, जिंदगी तही सफल हो जाई। राह में निकल चला रे राही, मंजिल जाने कहाँ भेटाई। राह में निकल चला रे राही, मंजिल जाने कहाँ भेटाई। सुन ले, ई करा के कहल जाला भोजपुरी। आई भोजपुरी गाना के सुन के हमार तो मन हमार गदगद हो गई। ए भैया हम यह कहें कि भोजपुरी हमनी के खराब नहीं खे, लेकिन कुछ चकोरा टाइप के जौन ब्यास 12 टुचपुचिया वो बिगड़ले 12। लेकिन एगो और दुर्भाग्य के बात बा, ये भोजपुरी इंडस्ट्री के जौना आदमी के अंदर टैलेंट बा, हुनर बा, जज्बात बा, जुनून बा, ओकरा मौका नहीं खे मिलत। बाकी भाई साहब के हम दाद दे में गाना जौन यहाँ के गनी है, कहीं ना कहीं हमारा दिल पर तो बहुत माने ये बात के असर हो गई। जौन गाना यहाँ के गनी है बहुत काफ़ी सुंदर लफ्ज़ में आवाज़ भी जौन यहाँ के काफ़ी मधुर बा। आ जौन भोजपुरी में हमनी के कहल जाला साँचो जौन भोजपुरी माटी जौन सुगंध होला, जौन धरातल के बात होला, वो यहाँ के बतौनी है। यहाँ के एगो और बात बता देता नहीं, यहाँ के छोट मोट आदमी नहीं खी, यहाँ के भोजपुरी इंडस्ट्री में गानों की गईले बानी। अब फिल्म में वो गाना बाजल भी बाजल बाजी भैया। जी जी। कौन फिल्म में राहुल गाना बाजल? सौगंध हमरा सुहाग के आज से 1-1.5 साल पहले राकेश मिश्रा के फिल्म बा, वही फिल्म में वो गाना गईले रहनी। राकेश मिश्रा के संगे माने जौन फिल्म आइल बा ओमे रो गाना आई गई जी, ओई में पूरा नाम लिखल बा पूरा। भैया कहाँ रहुआ छुपर रहनी है, जितना रहुआ सुर लेले बानी, आवाज़ लेले बानी, आज के डेट में आवत तरसन है टुचपुजिया कुली गा का गा हो के चोली लहंगा ब्लाउज साया साड़ी गा के हिट हो जाता रसन, रहुआ लोग कहाँ छुपल बानी? देखिए हमनी के जैसे हम जब भी शुरुआत करीले तो लोग के चूँकि मानसिकता जैसे आदमी आलाप लेला, एगो अच्छा कलाकार अपन मूड बनावे खातिर आलाप उलाप लेला, तो ओइमें बहुत लोग ऐसा होला कह लगे काश बुझा तो सीखत कुल, और ओइमें आवते चोली डोरी ई कुली गावत लोग के अच्छा लागेला। काहे नहीं गावत ना गायम तो वायरल होखे भाई। राह में निकल चल रे भाई, मंजिल कहीं ना भेटाई या भेटाई, तो रहुआ तो मंजिल ना भेटाई। देखिए जौन हमनी के जौन सम्मान मिलेला, जौन इज्जत मिलेला, वो लोग के ना मिल पाई, ना मिली, ना मिली। ई तो बात रहुआ एक नंबर के कहनी है कि वो लोग के जब माई बहन देखो तो यहाँ टीविया में फिल्मिया में आ ढोड़ी में खोदता लो, माटी भरता लो कांटी से अनाती से, तो मुतपिया ना घेटैठा करता लो भैया। ये तो बात तरह उठ जाइज बा, लेकिन हमरा कहे के मतलब ई बा कि रउआ लोग के समाज काहे नहीं एक्सेप्ट करत, ये हमरा सवाल बा रउआ से। चूँकि कुछ लोग श्रोता लोग के भी दोष बा। आखिर में मान के चली अगर हम भोजपुरी गावत तनी अश्लीलता फैलावत तनी तो ओके विरोध करे के चाहिए, ओके समर्थन ना करे के चाहिए। आ जे अच्छा गावता ओके लोग समर्थन नहीं करता। ना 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 लोगो तो उहे बा जे ढोड़ी चटने देखता, छिलने देखता, राउर गाना नहीं के सुने के चाहत। आवाज राउर बढ़िया बा, मधुर बा, सुंदर बानी, देखो में अच्छा बानी, लेकिन सुनी लो कौन चीज तो काजल राजा आवतारी कब, हिलावतारी कब, चंदन चंचल के गाना कब आवता कब आवता, ये सब सुनता श्रोता सब तो का कइल जा। लेकिन भैया रउआ से एगो बात हम कहें कि आज
भोजपुरी इंडस्ट्री कहीं ना कहीं बदलता। एगो रोबा देखनी है कि सनी एगो नाम के लड़का जिन बारन कितना सुंदर गाना गैले रहे हैं, तो कहीं ना कहीं मुकाम मिलता। लेकिन हमारा आशीर्वाद बा रवा संगे प्यार बा रवा के सहयोग करे के हमनी के माने हम कहते नहीं कि हमरा बुझाते कि आज से जरूर लोग जनतो राव आवाज़ सुन के जरूर प्यार और आशीर्वाद दिहन और वो आगे बढ़म। ज़्यादा राव समय ना लेके एगो और रवा भोजपुरी में कोनो ऐसा गाना गाई जौन श्रोता के दिल पर लग जाओ। चूँकि हम अपील कर चाहब कि देखिए कहीं ना कहीं शुरुआत होता बढ़िया, लोग धीरे धीरे सुनता, तो हम ये रिक्वेस्ट करब कि आप लोग भी समर्थन करी। जे जहाँ से भी गावे, अगर बढ़िया गावता, अच्छा चीज़ गावता तो ओके समर्थन करी। आई ढोरी ओरी चटना वटना के समर्थन ना करी, ओके विरोध करी। एगो भोजपुरी में गीत बा गज़ल टाइप के सुनाओ तनी। तो हसे मिलल जे अखिया, तो हसे मिलल जे अखिया, त बुझनी की प्यार का। तो हसे मिलल जे अखिया, त बुझनी की प्यार का। तोहे पाके जिंदगिया में, तोहे पाके जिंदगिया में जनली की यार का। तो हसे मिलल जे अखिया, त बुझनी की प्यार का। वाह, तोहसे मिलल अखिया त बुझनी की प्यार का ह। तोहसे मिलल अखिया त बुझनी की प्यार का ह। दू हाली ऐसे गईनी हो कि गानमा रोबो लोग के सुने के चाही, खाली होई सब में मत रही लो। बाकी कैसन वीडियो लागल भैया, हम तो कहम दिल से कि जोन भाई जी बानी, मित्र बानी हमार, रौरू लोग के गाना यहाँ के अच्छा लागल हो, यहाँ के प्यार दिलो, आशीर्वाद दिलो। आवे वाला दिन में बड़ा पर्दा पर यहाँ के गाना रिलीज होखे वाला बा, जवना के रोवलो आशीर्वाद जरूर देव। हमरा तरफ से यहाँ के भरपूर सहयोग रही, आशीर्वाद बा। भाई हैं तो यहाँ के सहयोग कइल हमार धर्म बनता। यह वीडियो दिखाओ तो रही, वीडियो कैसन लागल कमेंट बॉक्स में ज़रूर बताएम लोग। तब तक के लिए देखते रही A24 न्यूज़। प्रणाम।